तख्ती नंबर 2 मुरक्कबात। अलिफ लाम अलिफ लाम अलिफ बा अलिफ लाम अलिफ लाम लाम अलिफ लाम जीम लाम अलिफ बा लाम बा काफ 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 बा काफ ता काफ अलिफ काफ लाम बा काफ ता ता काफ सा बा ता सा नून या बा अलिफ नून अलिफ ता अलिफ या अलिफ सा अलिफ बा सीन या सीन नून सौद ता दौद सा तो सा जीम ता हा नून खा या हा बा जीम या मीम बा मीम नून मीम ता मीम सा मीम बा या नून या ता या सा या नून बा लाम बा नून लाम ता नून लाम या ता लाम या सा लाम नून बा नून बा नून नून ता या नून या सा नून बा सा नून जीम हा खा हा सा खा बा जीम ता ता हा ता या जीम बा बा खा ता ता हा बा ता या हा ता ता नून हा या हा बा बा हा अलिफ बा हा मीम दाल लाल जीम दाल खा लाल रा जा रा जीम रा खा जा या रा ता
زا سين شين سين لام شين لام صاد طاد طا ظا عين غين عين جيم غين حاء با عين يا غين با عين دال تا غين ذال فا قاف واو قاف لام فا واو قاف واو نون قاف را يا فا را يا فا ميم ميم همزة همزة ألف همزة واو همزة يا سين همزة لام